हाँ, कहाँ गे रहे हो? कहाँ जाहूँ भैया, मैं तो खेत तक गे रहे हँव। मैं हा तोला खोजत हँव। देख, अपन घर में हम कम परिवार हन, है ना? ते हस, मैं हों, कका हे, है ना? अउ छोटे भाई ला आज हम छोटे से लेकर आज तक आज पढ़ात हन। लड़का पढ़त हे रायपुर में, तहूँ जानत हस। अरे तो का होगे तो? अरे भाई देख, हमर साहू समाज में आज कतका बड़ मन, आज हम माँ कर्मा माता के जयंती मनाएन। बोले हेमराज ला, हेमराज, हमर साहू समाज में बाबू रे, साल के जइसे हम जयंती मनाथन, वइसे टाइप के माता कर्मा के हम जयंती मनाथन, ओमे ते भरोसी ला जबे। पर वो लइका अइस नहीं हे। ऑनलाइन में पढ़त हँव भैया, ऑनलाइन में पढ़त हँव भैया कथे। अच्छा, या का पढ़ाई हे, ये घर के काम काज हे, घर के भैया भाभी ला भूल जाना कोई बात नहीं छे। आय? अब जयंती ह निकल गे, त अब भी मोला फोन लगा हे। अइसे हे? नहीं यार, ओकर गलती नहीं हे। हाँ, वो? आधा तो तुम्हर सलाह सुमत नहीं दोनों कोई के। कइसे जी? कोई तो मोबाइल ला कहाँ रखथो, कहाँ नहीं, चार्जिंग हे नहीं। मोर कर फोन लगा रहे दाऊ जी, हाँ। मैं बड़ फोन लगात हँव बड़े भैया कर, अभी तक उठाबे नहीं करे कहिके। भौजी के मैं लगात हँव, कोन जनी ओकर का बेजरी से बाहर बताथे कथे। अच्छा, घर में मोबाइल ह रखाय रथे दई, वो टावर नहीं रहा हे। चार्जिंग में टांग दे, अउ मैं वो खेत डहर रहेंव, धान बोहाय ते डहर। अच्छा, यहू लइका बन ध्यान लगा के घर नहीं आ जातिस है ना? वो पाय के हमन धोखा खा गेन, हम ओकर फोन ला उठा नहीं पाएन, है ना? वो आज आवत हे, है ना? तो ओला लाय बर मैं जात हँव लोहारा, है ना? अउ ते ओकर खाए पिए के व्यवस्था कर दे रहा। खाए पिए के बात ला कहिथँव बाबू के आज बाबू छोटे ले बड़े हो गे, पढ़े बर शहर चले गे, ओला मैं बचपन ले अपन में कोरा म खिलाए हँव बाबू भैया। हव। ओकर खाना पीना हर चीज के मैं ध्यान रखहूँ। हाँ, केते करा हा जी? त मैं दिलीप होटल में हों ना। अरे, बस स्टेशन डहा देखे हँव, बड़ जान ले। त मुलाकात नहीं त चाहा पिए बर दिलीप होटल आ गेंव। हाँ, केते करा हस? हेमराज? हेमराज नो हस का? ते टूरी जात हस का वा? मर रहा हे। मैं ओला हेमेच राजे कहत हँव, त कथे टूरी जात कर लग गे। ओ रांग नंबर होय बहिनी, ओला काट दे वो। ओ शायद एक आध शब्द ह बिगड़ गे काते। अरे, यहू बड़ा बा हे। हाँ, हेलो, त अति जान ले। कोन भैया? वो? पाँव परत हँव भैया। अरे, खुश रह। हेमराज, कइसे अब्बड़ जान लगा दे जी? कोन हा बड़ जान लगा हे? बड़ जान के मोटर बइठे हँव कहत ना। मैं हा के बजे के आके इहाँ खड़े हों, तोर तो अता न पता रे भाई। अरे त भैया, इहाँ अता पता का सवाल हे जी? आ तहूँ मोबाइल धरे हस, हाँ। महूँ मोबाइल धरे हों। हाँ। आय, अब तोर मोबाइल में लगात हँव, त तोर तो मोबाइल ह दिन भर बिजी छे, बिजी छे। पर काकर सन बिजी रथस ते भाई? भैया, हाँ? जब रायपुर से निकले हों ना, हाँ। तब मोर दोस्त फोन लगाय रहिसे कि ते गाँव पहुँचेस कि नहीं, अइसे करके। ओहा तोर दोस्त हे? हाँ भैया। वो टूरी जात हे, टूरा। भैया, ते कइसे बात करथस जी? वो लड़का हरे। हेमराज, वो लड़की होय चाहे लड़का, 22,000 के मोबाइल ते रखे हस। हाँ। ये 10,000 के मैं निपटात हँव, है ना? काकरो सन अगर तुमला बात करे के होथे ना, ते मोबाइल में ज्यादा बात मत करे करो भाई। काबर जी? अरे, मोबाइल में ज्यादा बात करबे, हाँ। बिल भराल पड़थे। अच्छा। अउ भैया सन गोठियाना हे, तो दिल लगाल पड़थे। सही बात हे भैया, मोबाइल में बात करबे त बिल भराल पड़थे, अउ बड़े भाई सन बात करबे त दिल लगाल पड़थे। चल, भले जान होगे, तोला देखत देखत। सही बात हे भैया, महूँ भाभी माल देखे नहीं हों, महूँ देखे बहुत ज्यादा लालसा हे। चल, वहाँ खाना ठंडा हो जाए, चल ले तो। चल त भैया। दिल खो गया तो क्या करें? ये भैया। गंवा डरे तब आत हस इहाँ। सही बात हे भैया। प्रसाद नहीं हे। त ते रखवाए नहीं रहते का, छोटे भाई आथे कहिके? हवे, हवे, रखे ना तोर भाभी ह। अइसे का? हव। त पहिली भाभी माँ कहाँ हे तेला दिखा। अरे अब घर में आ गे ते मुलाकात सब सन होही ना, भाभी सन होही, गाँव वाले मन सन घलो होही। हाँ, कहाँ हो? ए, आगे बाबू भैया। हव। आ, छोटू आगे हो। ओहो, छोटू। भाभी। मैं पैर धो ले, मैं पाँव परत हँव बाबू। ये भाभी। का हो गया? ते का करत हस? सुंदर पानी देथँव, पैर छुअत हँव दई। ए भाभी, हाँ? ते मोर माँ के समान हवस भाई, ते मोर पाँव मत छुए कर। नहीं बाबू, हमर छत्तीसगढ़ के संस्कृति हे, भाभी मन देवर मन के पैर छूथन। ए भाभी, हाँ? ये दुनिया वाले मन अपन भाभी माँ ल पाँव छुआत होही, लेकिन ते मोर पाँव मत छुए कर भाई। अइसे का? हाँ। सब बढ़िया बेटा? सब बढ़िया भाभी माँ। पढ़ाई लिखाई अच्छा चलत हे? हाँ। पर तो कैसे एकदम खतम निर्मोही हो गे भाई? कैसे? कोई याद नहीं करो हमन ला। भाभी, ये दे पढ़ाई लिखाई चलत रहिसे, पेपर भी आज सामने में हावे, तेकर कारण लेट हो गे मोला। छोटू, शहर से भूखे प्यासे घर आए हो, भूख तो लगते होही। हाँ भाभी, मोर बड़ जोर से भूख लगे। खाना बनात हों, तुम्हार भैया संग तुम बात करना। ले ठीक है भाभी। हेमराज, अभी तुम देवर भौजी गोठियात हो, तुम्हार बात ल सुन के हमला, हमर छाती ह चौड़ा होए बर लग गे। काबर, जेन भाभी ला अतेक महतारी के दर्जा देथस, अतका पन अगर हमर घर में संस्कार रही और हमरेच नहीं, हर आदमी में संस्कार रहना जरूरी है। हाँ भैया। आदत व्यवहार अच्छा रहना चाहिए, हाँ। तभी तो इंसान में गिनती है, नहीं तो मसान है। सही बात है। है ना? ये तो होइस संस्कार की बात। हर घर में संस्कार रहना चाहिए। हमें निज धर्म पर चलना सिखाती रोज रामायण। ये हमला संस्कार रामायण से मिलिस बाबू रे। हाँ। है ना? भैया। चाहे ते रायपुर में रहस, चाहे ते काशी में रहस, चाहे लोहारा में रहस, पर संस्कार होना जरूरी है। पर ये बता, ते रायपुर में पढ़त हस, हाँ भैया। इहाँ ले मैं पैसा भेजों, ते तोर पढ़ाई लिखे के पूर्ति होत रहिस नहीं? भैया, ते जितना भी पैसा भेजेस ना, वो मोर पूरा पढ़ाई में लगे भैया। पढ़ाई अच्छा चलत रहिस हे? हाँ भैया। त पढ़ाई अब हो गे नहीं? नहीं भैया, अभी तो एक कोर्स बचे हे गा। अउ बचे हे? हाँ। त तुमन का पढ़ाई पढ़थो जी? कैसे जी? वो एक कोर्स अउ बाँचे हे। भैया, तो वो साल भर के कोर्स रहिथे ना जी। साल भर के कोर्स हे। त? हेमराज, आज तोला पहली कक्षा से लेकर अतका ऊपर पढ़ा के ला देंव, अउ तोर एक कोर्स बाँचे हे, तोर एक कोर्स ला जितना जल्दी हो सके उतना तोला जल्दी पूर्ति कर। ले ठीक है ना भैया। एकर बर चाहे कतरो रुपया लग जाए, है नी? हाँ। हम खर्चा करे बर तैयार हन। हाँ। मैं जात हूँ लोहारा, अउ तोला कोई चीज मंगाए के हे तो मंगा ले, मैं जात हूँ। ए भैया, हाँ। ये सब बात तो अच्छा है भैया, लेकिन एक ठन बात रहिसे। बोल ना का। अरे भैया, बन के बन गे, जहान के बन गे, ये लोग के नहीं है पूछैया। हेमराज, आज तोला छोटे के ला आज बड़े कर देंव, अतका पढ़ा लिखा के होशियार कर देंव, अउ अभी मैं तो मोला कहत हस भैया, एक डहर ले तो मोर प्रशंसा घला करत हस भैया, मोर हर चीज के पूर्ति करत हस, पर अभी मोला बोल दे, अपन के बन गे, जहान के बन गे, ये लोग के नहीं है पूछैया। भैया, अरे भैया, बात में ते गुस्सा मत हो ना जी। अरे भैया, ये बात ला नहीं समझ सकत होबे, त भाभी माँ जाके ते पूछ ले भाई। अरे, वो ह जानत का? हाँ। रह तो, ए सुनो। का होगे? तुमन ला देवर भाई, तुमन जाने के जाना होत हो। काला? हमला मालूम है नहीं है। बता तो सही। अब मैं तोला पूछथों, हेमराज बा, हम कतका खर्चा नहीं करत हन? का नहीं करत हन या? हम भले चटनी सन खात हन, पर ओकर बर हम पैसा भेजत हन। करत हन या। है ना? आज छोटे के बड़े करके आज पढ़ा लिखा देन, पर अभी मोला खड़ दिस। कैसे? भैया, अपन के बन गे, जहान के बन गे, ये लोग के नहीं है पूछैया। ऐसे जब मोला बोलिस, तो मोला कैसे लगत होही? अरे, तब नाराज होके का बात है हो? ते पगली हस का, नाराज नहीं होबे? अरे, लइका हमला परखात हवे, बिहाव करे बर। का? बिहाव करे बर कहाथे, ए अपन के बन गे, जहान के बन गे, ये लोग के नहीं है पूछैया। हमर दूनों झन के बन गे, ओकर बने नहीं है। ये दे बात। अरे, मैं तो ओकर पढ़ाई लिखाई ला ध्यान दे हंव तो। शादी के हम ध्यान ही नहीं है। अब हम ओकर बिहाव बारे में सोचबे नहीं करे हन। अब पढ़े लिखे लइका है, कैसे कही? मने मर्यादा बंध के बोलत हे, हाँ। है नी? कैसे डायरेक्ट कहूँ कहिके, ये तो पढ़े लिखे आदमी के सब बुद्धि है वो। वो जाके पूछना हो। है ना? एक काम कर, चट मंगनी पट बिहाव, अगर शादी करबो ही नहीं, हम इही गांव टूरी खोज के ओकर बिहाव कर देबो। ए, हेमराज। हाँ भैया। अरे, मैं तोर बात ला नाराज करत रहे हूँ जी। कौन से बात ला? अभी नहीं कहे गा, अपन के बन गे, जहान के बन गे, ये लोग के नहीं है पूछैया। हाँ भैया। त ते पढ़त पढ़त रायपुर में तोर ले एक टूरी देखे हस का? भैया, ते कैसे बात करथस जी? अरे भाई, जे दिन मोर लड़की पसंद आ जाही, मैं तोला दिखा दूं, ते ओकर साथ मोर शादी कर देबे। अरे। देख भैया, हाँ। यहाँ भी रहथों, यहाँ भी अकेले रहथों, गाँव में भी रहथों, वहाँ शहर में भी अकेले रहथों। तेकर सेती भैया, मोला कपड़ा कांच के देने वाला होना, मोला खाना बना के देने वाला होना, मोर साथ में चलने वाला होना, लेकिन शादी नहीं होना। एला केते मास्टर ह पढ़ाय होही? अब संग में रेंगइया होना, बातचीत करइया होना, पर शादी नहीं होना कथे। ओकर भाभी कहाथे, शादी कहाथे, ते भैरी हस का? कैसे आ? अब ते कथस, शादी कहाथस, ते ह। पर ओकर कहना है, भैया, मोर संग में रेंगइया होना, कपड़ा कचइया होना, मोर संग बातचीत करइया होना, पर शादी नहीं होना। अरे, त बिहाव करके घर में बहू लाबो, तेने तो सबो काम ला कर सकथे का? तो उहीच ला ते ह कहाथस, उहीच ला मैं कहाथों, त तिहीच कर रह जबो। अरे, त बाबू भैया, का? एक ठो काम करे बनतिस का? का? नौकर ले आते त बनतिस का हो? नौकर? हाँ? अरे कहाँ शादी के बात चलत हे अउ ते नौकर के बात करथस वो? अई पूछ के तो देख ले। रह त, मोला गवाह नहीं देत हे। नौकर ला सबो काम ला कर सकथे ही ते। अच्छा रह। ए, हेमराज। हाँ भैया। ते हा, हमन सोचथन ते हा तो गड़बड़ होय ल धरथे, पर ते कथस मोर संग में रेंगइया होना, कपड़ा कचइया होना, पर शादी नहीं होना, त का तोला नौकर होना? ये दे भैया, अभी ते मोर बात ला पकड़ेस। देख भैया, वहाँ भी रथों, अकेला रथों, वहाँ भी झंझट लग जथे। हाँ। गाँव में भी आथों, गाँव में भी मोर कोई दोस्त नहीं है, तेकर सेती मोला नौकर चाहिए भैया। अइसे ना, वइसे तहूँ बने सोचे हस, हमू ला काम ह थोड़ा तान तरपट पड़थे। हमर मन बस सरल हो जाही वो। है नहीं वो? त मैं जात हों नौकर खोजे बा, अउ तुमन देवर भौजई घर में रहो, मिलही त इही में पता लगात हों, मिलही जल्दी रहूं, नहीं मिलही 15 दिन में हूँ। पर देख सुन के नौकर लाबे तो रहूं। देख सुन के लहूं। तब का? त एक काम करो ना, हम घर में रबो, तुही मन जाओ। ए भैया, ते काबर गुस्सा करथस जी? अरे भाई, भाभी माँ कहे के मतलब ये है कि गांव देहात में एक से एक चोर निकल गे, थोड़ा देख सुन के लाबे कहत हे। त देख के नहीं लाहूं, कइसे वइसे टमाड़ के लाहूं? ले जाओ, ले जाओ भाभी। ए, मोर बात ला विश्वास नहीं करे का? नहीं विश्वास करथों, ले चला। का करथे वो गांव भर की डील टील है यार। श्रद्धा विश्वास है कि हाँ, ढंग से पकड़ पटत नहीं है त।